हे भगवान, बणा दे सारे काम मेरे भी अर भाई देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ाओ। भाई इतना छो उठ रह्या है, इतना छो उठ रह्या है कि मतलब के वो है कि माड़ी सी वीडियो के चालण लागी, लोगां के चूतड़ां में आग लाग गी। ठीक, इतना भुंडा आग लाग रही है, इतनी तो किस्से कै भी ना लागे। इतना चुगली कोए न्यू कर दे, चुगली स्त्रियां की, कि मतलब हो, आ तो इसी भुंडी वीडियो, आ तो गाल बक्कै। बकूंगी, थारे घर तो बक री, आच्छी बकूंगी। जुण सी रंडी कुकरम करण लाग रही है, उननै कह लो ना जाकर ना, तम यो कुकरम क्यां तै करो हो, थमनै देखा देखी चार छोरी और बिगड़ेंगी। हैं, मैं गाल भी बकूं, मेरी गाल भी तमनै इसी लागे है। न्यूए बकूंगी मेरी भाभियां नै। और जुण सी ये कुकरम करै है ना, जो झोले भर भर के ना अपने घर तै भाज जा है, जुण सी रंडी अपने खसम नै छोड़ के दूसरे कै बड़ जा है, जुण सी रंडी विधवा होण की भी बाट देखै है, विधवा होते के साथ खसम कर ले रंडी, कहूंगी, कति सब नै कहूंगी। और मैं सब नै नहीं कहती, जुण सी सही है वह सही भी है, और जुण सी गलत सै वह गलत सै। जिसकै या बात लागै है ना, वो ये कुकरम कर रहे हैं। म्हारे घर ती बात आ ल्या है ना, और तो न्यू सोच लो, मेरा वीडियो बनाना सफल हो गया कि उनके चूतड़ां में आग लाग गी, जिसकी मन्नै कही है। और गलत एक भी बात नहीं कहंदी, कतई नहीं गलत कहंदी। कुण सा कुकरम नहीं हो रहा, जुण सी जितनी भी मन्नै वीडियो बनाई है, उनमें तो कुण सा कुकरम नहीं हो रहा, और कुण सा कुकरम लुगाई नहीं करती। जगह जगह देख लो, कितनी यूट्यूब पे वीडियो देख लो, कितने ही अखबार पढ़ लो, तड़की खबर देख्या करो। आज भी खबरां में आ रही थी कि एक छोरे नै, बेचारे नै धरती बेच के ब्याह करया था। आज भी खबर आ रही थी कि धरती बेच के पीसे इकट्ठे करके बेचारे नै ब्याह करया था, और रंडी रात नै भाजगी मेरी भाभी। तो इसी रंडियां का के कर ले? और फिर न्यू कहे, गाल बक्कै है, गाल बक्कै है। रंडी, थारे पछवाड़े में क्यां तै आग लागे है? न्यू ये बकूंगी, न्यू ये बकूंगी। हैं? क्यों? उननै तो कांड करण में भी शर्म नहीं आंदी। अब मैं उननै गाल देंदी भी न्यू कहूँ, "ए देवी जी, तन्नै तो बहुत बढ़िया कर दिया।" न्यू कहूँ के, "हे देवी जी, तेरे चरण कित सै, ल्या छू लूँ तेरे चरण, तन्नै तो बहुत बढ़िया करया, अपना लोग ड्रामर काट के नै मार दिया। हे देवी जी, तन्नै तो बहुत बढ़िया काम करया, हे तन्नै अपना आदमी पहाड़ां में तै गेर दिया। हे देवी जी, तन्नै तो बहुत बढ़िया करया, हे अपने आदमी तै तलाक भी ना दिया और फिर भी तू दूसरे खसमां गेल्या हांडै, हे देवी जी।" न्यू कहूँ के? मैं तो मेरी भाभी कहूँगी, रंडी कहूँगी, कुत्ती कहूँगी, बेहूदी रांडां नै गदर मचा राख्या है। जब तै इनकै लागते कोन्या ना, ठीक, इनकै लागते कोन्या, फिर ये माइक आळे भाज के जाके, "आपकी अर उसकी बणी क्यां तै कोन्या रे?" थारा भी के कर ले, बणी क्यां तै कोन्या। अरे 70 खसमां गेल्या हांडैगी तो बणैगी के मूत की उसकी गेल्या? कोन्या पसंद होगा अगले नै किसे की गेल्या हांडणा। हैं, गिरकांती हांडै, कहणा बोल्या वाए बात सै, आज आड़ै हांड रही है, काल नै उड़ै हांडैगी, पड़ी पड़ी हांडै, बोल्या घर तै बाहर हो जावैं, दूसरयां कै पड़े रहैं, हैं, फिर उनकै गाल दे है। इनके और बता रते तारा इन रंडियां के, इननै सारा बेस्टल काम कर दिया, हैं। एक एक छोरी सूटे मारै मैं कॉलेजां कै आगै खड़ी होकै, उननै कोई नहीं कहंदा, "बेबे, क्यां तै पियो हो तम सिगरेट?" हैं? छोरी बॉयफ्रेंड के बर्गर, टिक्की, गोलगप्पे, रिचार्ज और होटलां में बैठ बैठ के खा ज्या, उननै कोई नहीं कहंदा ना, "बेबे, यो बॉयफ्रेंड बनाने का कोई चक्कर नहीं है।" हैं? न्यू कहेंगे, "ओ, क्या हो गया? साथ में पढ़ने वाले बच्चे हैं।" चूतड़ां में बड़गे साथ में पढ़ने वाले बच्चे, साथ में पढ़ण आळे बच्चे ये कुकरम करया करैं। अर फिर वो माँ बाप तै नींद की गोली खुआ खुआ कै फिर भाज ज्या। फिर न्यू कह, "म्हारी नै तो बहला फुसला के लेगे, लेगे बहला फुसला के।" थारी तो चुच्ची चुंगै थी, बहला फुसला के लेगे थारी नै, हैं? शर्म कर ल्यो, शर्म। Our new ना सोचो, घर तै बाळक चल्या गया स्कूल में तो घर क्यां नै ना बेरा होंदा। 20% कहूँ हूँ कि जिसनै नहीं बेरा होंदा, जिसकी छोरी कति पाछे तै कुकरम कर ज्या है, नहीं तो ना सब नै बेरा हो है, म्हारा बाळक किस तरियां चाल रहा है, उड़ै नाथ घाल दो उस टेम, ठीक, उस टेम नाथ घल ज्या ना, तो थारी इज्जत भी बची रहेगी। पर थारे तो कोए पड़ोसी न्यू भी कह दे ना, "भाई, छोरी का चाल चलन ठीक सा नहीं लाग रहा," पड़ोसी का माथा फोड़न तै तैयार हो जाओगे। अपनी छोरी तै तो न्यू कह दोगे, "कोई बात ना बेटी, खुली हांड तू।" अर जब है ना, आड़ै ला के बट्टर चली जाएगी ना, फिर वो पड़ोसी के पाँव पकड़ते हांडेंगे, "हाय बचा ले, म्हारी तो इज्जत गई, म्हारा तो न्यू हो गया।" क्यां तै पहले थारी माथे में की फूट रही थी? अर न्यू कह गाल बक्कै है। अर के गलत कह्या कि पढ़ाई इतनी ए पढ़ ल्यो कि संस्कार ना भूलो, के गलत है इस बात में? पढ़ तो ल्यो तम इतना, संस्कार थारे में मुत के नहीं हुआ, फिर के कर ले फिर इसी पढ़ाई का? बड्डे छोटे की इज्जत तम करो ना, हैं? ब्याहे मर्द का तम लात मार द्यो, कमाई तमने प्यारी लागे ब्याहे मर्द की, हैं? लात मारो, बालकां पे पिटवाओ, किते नशा मुक्ति में रखवा द्यो, किते जेल में बंद करवा द्यो, मेरा मारा था, मेरा फलाना था। उस आदमी की देखो ना आध छाती कि थारे ती सारी कमाई भी दे दी, सब कुछ भी दे दिया, गल छर्रे तम उड़ाओ, हैं? और फिर अगला आदमी गलत रहे, थारे ती तो को भी नहीं, हैं? न्यूए कहूँगी और न्यूए वीडियो बनाऊँगी। वीडियो के चाले नू आग लाग रही है, ओ ही कत रुपया आंगे भाई, रुपया कमाण का शौक कोनी। या बात कति कान खोल कर सुने, रुपया कमाण का शौक नहीं है। अक यूट्यूब पर तो कमाई आओगी जो मेरे घर का खर्चा चलेगा, भगवान का दिया सब कुछ है, और मैंने को दो रोटी है ना बिना टेंशन की मिल जाए ना, वही बहुत है। हमने रुपये धरण तो मतलब नहीं है, इतना दे दे भगवान जितने तो म्हारा पेट भर जाए, म्हारे बालकां का भर जाए, म्हारे नेक नीति, म्हारे कोई मांगण आला ना आवे कि म्हारा कर्जा दे दो। हमने जरूरी ना है, हम तो 500 का सूट भी 5 साल चला सके हैं। हमने जरूरी ना हम 25-25 हजार के सूट पहर कर नू कहेंगे, माँ हमने 25 हजार का सूट पहरा। वो 25 हजार का सूट भी एक बार दिखेगा, और 25 हजार रुपये तो और रकम हो जा है, हाथ में भी ना आवे। 25 हजार में तो 25 काम करूँ मैं। थारे जिसियां की मान लूँ तो मैं अपने घर का भट्ठा बैठा लूँ, हम नहीं मान्या करदे, ना मैं रीस करया करदी किसे की। हाँ, कदे बहम हो, रीस में तो दुनिया के घर उजड़े ते देखे हैं। जब तो थारा आग लाग रही, मैं मानती कोन थारी, ठीक? हम तो इसे हैं, नून मिर्च तो रोटी खाण आले। पनीर का ब्योंत होगा तो पनीर खा लेंगे, और नून मिर्च का ब्योंत होगा तो नून मिर्च कूटेंगे। हम पनीर की रीस ना करा कि हमारे घर में पनीर आना चाहिए ना। हमने या बात अपने बालकां ते सिखा रखी। नू कहें, गाल बक्का है, वीडियो बनावे, गाल बक बक बे वीडियो बना, के वीडियो बना, कौन सी गलत बना दी? क्यों, क्यों पुंजड़ पाड़ लिया री मेरा? न्यूए आवांगी, अर एक के बाद एक न्यूए कतई। मरे गए तो कंधे नहीं, जिनते जी न्यूए भड़क दे दूंगी, इतनी भड़क दे दूंगी, बीपी की गोली ले लेकर सोया करोगे मेरे भतीजो। ठीक, जब तक सबर करया, जब थारा कौन सा वो होगी। इतनी आग लाग रही है, हमने सारा बेरा है, इतनी आग लाग रही है कि थारी आग तो मैंने ऐसा ढंग लागा है, तो हमने जोहड़ में भी गेर देना, जब भी ना बुझ जाए। ए, इसा काम होया करे कि भी चलो कोई बात नहीं, वो कहा करो ना कि मतलब कोई आगे बढ़न लाग जावे। गलत किसे ते नहीं कह रही मैं, सिर्फ उन तै कह रही हूँ कि जो ये काम करन लाग रही हैं, जो एक हम, मतलब कहने का मतलब छोरी छोरी का ब्याह करना कड़े ते ही मतलब सही है। तम भी बता सको हो, छोरी छोरी का ब्याह करना कड़े तक सही है? वो समाज ते एक मतलब बुराई है, हमारे समाज के लिए एक बहुत बड़ी बुराई है हमारी। अगर एक छोरी ने छोरी ते ब्याह कर लिया तो वह चार छोरियां ने संकेत दे, वो चार छोरियां का मतलब पाँव होंगे कि हम भी यो काम कर लेंगे, इनका ही कुछ नहीं बिगड़ा तभी हम भी यो करेंगे। तो मैंने गलत के कर दिया? जो छोरी छोरी ब्याह करन लागी तो छोरे छोरे ब्याह करन लाग जाएंगे तो समाज तो खत्म हो जाएगा। तो इसमें के गलत कह दिया? पढ़े लिख्या में संस्कार नहीं होते, नहीं होते भाई, होते ही नहीं, नहीं होते। और जरूरी नहीं है कि सब में नहीं होते, कुछ परसेंट इसे भी हैं जो सारा काम भी करें हैं अपना, और कुछ परसेंट तो इसे हैं जो मतलब सिर्फ कर लिया काम, दुनियादारी तो कोई मतलब नहीं, कोई किते मर रहा है, उनके माँ बाप किते मर रहे हैं, उनने कोई मतलब नहीं। मरे होड़ा पे लाकड़ी देण भी नहीं आवा। ओ भाई, वहाँ तो पढ़ाई कर रहे हैं, वहाँ तो नौकरी कर रहे हैं, तो कर रहे हैं, फलाना कर रहे हैं, धकड़ा कर रहे हैं। कौन पूछा है फिर? कौन पूछा है? कोई नहीं पूछता समाज में, कोई दुनियादारी में नहीं पूछता। जब तम किसी ने नहीं पूछोगे, कि तम अपना व्यवहार नहीं बनाओगे, तो तमने भी कोई नहीं पूछेगा। व्यवहार बनाए तो बना है, और अच्छा बुरा और पढ़ाई लिखाई कुछ मैटर नहीं करती, सिर्फ मैटर करे है व्यवहार कि छवि म्हारी किसी है, कि चार आदमी हम जित भी रह रहे हैं, उड़े भी हमने चार आदमी अगर नू कह देंगे ना भाई ठीक है आदमी तो बढ़िया है, तो नू सोच लो हमने पूरे कर लिया, अपनी जिंदगी की कमाई पूरी कर दी। न्यू मत सोचो कि मतलब हमने पढ़ लिख कर न और ओबरा भर दिया, मतलब कि कमरा भर दिया पैसियां का, भाई बहुत पीसे कमाए, फिर लिकड़ जा थारी फूंक, वो पीसे धरे के धरे रह जाएंगे। ठीक, सुख तै रहो, सुख तै दूसरे ने रहण दो, दूसरे के घरां में बड़न की के जरूरत लाग रही है तमने? या बात अगर समझ में आ जाएगी ना तो जिंदगी न्याल हो जाएगी। अपना तो अपना कहना सुख चैन खोए हांडो हो, दूसरे का भी खत्म करण की सोचो। और म्हारा नहीं होया करता ना, हम बीपी गोली ले लेके सोया करदे, ना म्हारा टेंशन पे, हम किसे ने कुछ कहा ही नहीं करते। जब हम किसे के ना घरां जाते, ना हम किसे ने कहते फलाणा न्यू कह रहा, धकड़ा न्यू कह रहा, किसे के घर में नहीं बड़ते हम, ना किसे का नाम ले रहे हम। हम तो कहेंगे जो बुरी चीज़ है वा कहेंगे। रोज की रोज का काम है। मैं इब अखबार मेरे तै दूर पड़ा नहीं, अखबार में भी दिखा देती कि इतना रोज की रोज कांड आण लग रहे हैं। 1 मिनट रुको, मैं अखबार लेकर आऊँ। फिर न्यू कहोगे कब है, देखो आज भी खबर आ रही है, दिखती भी होगी, उल्टी दिखेगी इसमें तो, कि बच्चे की हत्या करके, करने के बाद शव के टुकड़े कर केएमपी पे फेंके। गुड़गांव की खबर है ये, बिलासपुर की, बिलासपुर थाना क्षेत्र में। कितनी शर्म की बात है, कितनी शर्म की बात है। ये देखो, सॉरी मम्मी, टीचर की प्रताड़ना से तंग छात्र मेट्रो स्टेशन के आगे कूद गया। मेट्रो स्टेशन पर खड़ा था, ट्रेन के आगे, मेट्रो के आगे कूद गया। टीचर ने इतना प्रताड़ित कर दिया छोरा, इतना मतलब वो कर दिया। उसने अपनी मम्मी को सॉरी बोला कि सॉरी मम्मी, मतलब मैं अब आगे बर्दाश्त नहीं कर पाऊंगा। और छोरा मर गया। के कर ले इसी रंडिया का फिर, हैं? इसमें तो आवे है ये दिमाग मेरे कि खून खौल जा है। जिस माँ का बेटा मरया ना, उसने बेरा होगा कि कितनी मुश्किल तै पाल पोस के बड़ा करया होगा, और उस पढ़ाण आले का के कर ले। इस राणा में मामूली कहासुनी, मामूली कहासुनी हुई थी और युवक को गोली मार दी। गंभीर है, मतलब कोई भी किसी ने बर्दाश्त नहीं करता, कोई भी। पेट्रोल पंप संचालिका पर बस कंडक्टर को पीटने का भी आरोप। क्यों इतना वो हो रहा है काम खराब? तो या वा बात नहीं है कि मतलब कांड नहीं होते, कांड इसे इसे हुआ है, इसे इसे हुआ है कि बहुत शर्म आन लाग जावा है, डर लागन लाग जावा है, दुनियादारी में बाहर लिकड़न का जी नहीं करता। और फिर न्यू कहें गाल दे, और के उनके आगे हाथ जोड़ के उनकी आरती तारूं कि बहुत बढ़िया कर दिया तुमने। कुण सी गलत कह दूँ हूँ कि तुम गलत कर रहे हो? गलत ना गलत कहने की हिम्मत राखूँ हूँ। भले ही मेरी लैंग्वेज गलत है, लेकिन गलत तो गलत है। और मैं तो न्यूए बोलूँगी, मेरी बोलती बंद नहीं हो सकती। मैं तो न्यूए बोलूँगी, न्यूए कहूँगी, चाहे कितने तम जल जल कर मर जाओ चाहे।